जल जलालहू पाड़ई ओ जान जमाल पाड़ई सूरत प्रिय जी पाड़ई सुनो कमाल पाड़ई पीर मुरीद थे पाड़ई पाण ख्याल ओ सब सबोइया मंझाई मालूम थे पाड़ई जल जलालहू पाड़ई ओ जान जमाल पाड़ई सूरत प्रिय जी पाड़ई सुनो कमाल पाड़ई पीर मुरीद थे पाड़ई पाण ख्याल ओ सब सबोइया मंझाई मालूम थे मुझे तुसां केतिरो प्यार आयो आहे जे अञा बि तोखे यकीन न आहे त उन्हनि बाज़नि खां पुछ जेके आसमाननि जो बुलंदियूं टपी बादलनि जे ककरनि में दाख़िल थी उतां नायाब मच्छूं पंहिंजनि जंबनि में पकड़े वरी वापस मोटी अचे इंसाननि खे झोलनि में पेश कंदा आहिनि मुंहिंजे प्यार जो कोई भी काथो कोन्हे को मां तोसां केतिरी मोहबत कई शायद तोखे हुनजो अंदाज़ो कोन्हे एतिरे क़दुरु मुंहिंजी हर शइ में तूं मूंखे नज़र ईंदी आहे काइनात जे हर ज़रे में तुंहिंजो वजूद मूंखे सिर्फ़ सताईंदो रहंदो आहे मोते को क्या सुना है तोखे मुते का कहर ना है हिकिड़ो दफ़ो तो सिर्फ मुझे प्यार ते एतबार करे सिर्फ हिकिड़ो दफ़ो मुझे अंदर जी आग खे ॾिसी मुझे जज्बनि खे ॾिसी ॿियनि जे चवण ते मूंखे तूं छॾे हली वई तोसां मुंहिंजो केतिरो अटूट रिश्तो हुयो केतिरो मज़बूत रिश्तो
बेवफाई करे हली वई। बेवफा आई तूं। मां तो तुझे अंग अंग थी माना तो तुझी सूर जा कलमा पढ़ियो। तुझे अखियुनि जे अलमासनि मुंहिंजे दिल जा टुकर टुकर कया। पर तूं असांजे रिश्ते खे छॾे बेवफाई करे हली वई। बस एक तरफ़ो फैसलो करे तू मूंखे छॾे हली वई ऐं छॾे बि हली वई ॼण तुंहिंजो मुंहिंजो को रिश्तो ई कोन हुयो। मोहब्बत में वाइदा खिलाफी करे ये बेवफाई भी थींदी आहे छा? बेवफा है तू। नाया मां बेवफा। मूंखे बेवफा चई पंहिंजे निड़ ते वफा जो ताज सजाइण खां अॻु में के अमानतदार खां अमानत कराए। जेकॾहिं मां बेवफा निकतसि त तुंहिंजो ॾिनल हर हुकुम मञींदसि। बेवफा आहे तू। मां चाहियां थी बंदि करियो पंहिंजो बेवफाई जो नाटक। मुंहिंजी शराफ़त खे बेवफाई जो नालो न ॾे आदर्श। तूं इहो कीअं थो दावा करे सघे त तुंहिंजी मोहबत मूंसां मुंहिंजी मोहबत खां वधीक आहे? वो इन जे करे जो मां अॼु बि साबित करे बीठो आहियां। तूं सिर्फ़ हिकु तरफ़ो थो सोची। रुगो तूं पंहिंजी मोहबत जो कातो थो लॻाई। पर तो मुंहिंजे दिलि जो दरिया ॾिठो ई नाहे, जंहिंजो को किनारो ई नाहे। मुंहिंजी अखियुनि में अॼु बि तुंहिंजा ख़्वाब आहिनि। जेकॾहिं मां चाहियां त मां तोसां अॼु बि लव मैरिज करे थी सघां। पर आदर्श, प्यार जी पेवन जी गंढ में सॼियूं मोहबतूं मेड़े ताराजीअ में विधमि। तॾहिं मुंहिंजी वालदेन जी रज़ामंदीअ जे आॾो तुंहिंजे प्यार जो पुड़ हल्को थी पियो। ये सब तुझा बहाना है, सब बहाना है तुझा। तोखे तकलीफ़ थींदी, मूंखे न थींदी। प्यार जी शिद्दत तोखे भी बेचैन कंदी, मूंखे भी बेचैन कंदी। छो त असां ॿिन्हिनि प्यार कयो आहे, असां ॿई प्रेमी आहियूं। पर आदर्श, मां फ़क़ति हिकिड़ो सवाल थी पुछां तोखां। कहिड़ो सवाल? मां तोखां इहो थी सवाल कयां आदर्श, तोखां मिलण मूंखे मोहबतूं छा मुंहिंजी अमर जे हिकु राति जे ओजागे जो कर्ज़ लाहे सघंदियूं? आदर्श, जेकॾहिं इन सवाल जो जवाब तो वटि आहे त मूंखे ॿुधाए। मां पंहिंजे माउ पीउ जी इज़त ऋण में रोले तोसां कोर्ट मैरिज कंदसि।
तुझेरन में तारन में कमर, महफिल में या नैनन जी नजर, गुलशन में गुलन जो अक्स खिलन, कींझरते हवा जो रक्स टिलन, गुफ्तार में या जिरन जी सदा, रुखसार में या किरण जी अदा, खामोश मथा बेताब अदर, बेहोश अखियों बाहोश नजर, बोली त शहद मुश्की त शकर, चुपचाप त पवन तन मन में चकर, विसरे भी न थी मोहब्बत जो कसम, मोटी भी न थी किस्मत जो कसम। जज्बात कशिश शिद्दत जो कसम, हिन महताबी सूरत जो कसम, सीमा बेफितरत जो कसम, विसरे भी न थी मोहब्बत जो कसम, मोटी भी न थी किस्मत जो कसम। हा किस्मत जंहिंजो अंग अटल, घर घाट ऐं नाम मुर्क अजल, तन तुंहिंजे में सुहिणीअ जी चमक, ससुईअ जी भड़क, मोमल जी महक, सोरठ जी सहक। तू दूर तकी तारो चमके, नजदीक अची सूरज उभरे, विसरे भी न थी मोहब्बत जो कसम, मोटी भी न थी किस्मत जो कसम, विसरे भी न थी मोहब्बत जो कसम, मोटी भी न थी किस्मत जो कसम। को बारह महीना थी विया आहिनि पंहिंजी शादीअ खे। ख़बर न आहे अलाए कहिड़ो रोग लॻो आहे तोखे। मां जो पंहिंजे अबे ऐं अमड़ जो घर छॾे तुंहिंजे पनारे पयसि त छाजे लाइ? तू सही थी चए, मां तोखे तुंहिंजे हिसे जो टाइम न ॾेई सघियो आहियां। ॾिस, मां तुंहिंजी ज़ाल आहियां। जॾहिं खां मां पढ़ण जी हिन घर में आई आहियां, तुंहिंजे मुख ते मुर्क न आहे ॾिठी। ऐं तुंहिंजे हिन रवैये जे करे तुंहिंजी अमड़ बि ॾाढी परेशान आई। न कि डॉक्टर खे तूं ॾेखारी, न वरी कंहिंसां को सूर तो सली। मां आहियां ई रोगी, तव्हां मुंहिंजे करे परेशान छो था थियो? कमाल तो करे, मां तुंहिंजी ज़िंदगी जो हिस्सो आहियां ऐं तुंहिंजी अमड़ तो लाइ ख़ुदा जो ॿियो रूप आहे। तूं हुनजी अखियुनि जो नूर आहीं आदर, घट में घट उन जो त ख्याल कर। मुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे, मां उनखे जीअं गुज़ारियां या मुंहिंजी मर्ज़ी। छाची तुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे, बाक़ी मां छा कंहिंजी ज़र ख़रीद ग़ुलाम आहियां छा? तोखे अहिड़े शख़्स जे नाले ते ज़िंदगी गुज़ारियां जेको मूंखे मुंहिंजे हिसे जो प्यार बि नथो ॾेई सघे। शादी खां वठी अॼु ताईं को हिकु अहिड़ो लम्हो त ॿुधाए जंहिंमें तूं मूंसां गॾु थियो हुजे, या जंहिं लम्हे तूं मूंखे पंहिंजो हमसफ़र सम्झियो हुजे। ॻाल्हि ॿुध, मां तव्हांजी किरत अहिड़ी आहे जो मूंखे तमामु मच्छी जी धप ईंदी आहे।
असांजी कीर्ति अहिड़ी आहे। असां मछेरा आहियूं। मुंहिंजी सॼी ज़िंदगी हिन किर्त में गुज़री आहे। तॾहिं तोखे मूं मां मच्छी जी धप थी अचे। बाक़ी तूं महीननि जा महीना नथो विझे। पघर जी धप नथी वञे। पर मूं त कॾहिं तोखे कुतानो नाहे ॾिनो, न वरी अॼु ताईं पंहिंजे अबे अमड़ खे तुंहिंजे रवैयनि जी का शिकायत कई आहे। इहा ॻाल्हि ॼाणींदे बि तूं हिकु अहिड़ी छोकिरी जे इश्क में गिरफ़्तार आहीं जेका शादी करे हली वई आहे। तोखे चयो न मां पंहिंजे वस में न आहियां। चयमि न तोखे। त ठीकु आहे, जेकॾहिं तूं पंहिंजे वस में न आहीं त अॼु मां पंहिंजो सब्र टोड़े वस वारी थी थियां। चवण छा थी चाहे तूं? मतलब ॾुखियो कोन्हे आदर्श। तोखे मूं मच्छी जी धप थी अचे न, त मां वञा थी वापसि पंहिंजे अबे ऐं अम्मा जे उन पतीले में जिते किकीअ हणी खारियूं खणी मां वञी वाटुनि ते वेहंदी हुयसि, जिथां तुंहिंजी अम्मा मूंखे तो लाइ पसंदि कयो हो ऐं तुंहिंजे पलव में ॿधई। मां शादी करण खां पोइ कंहिंजे इंतज़ार में हुयुसि मां कंहिंजे इंतज़ार में। पर हाणे मूंखे कंहिंजो बि इंतज़ार न आहे। हाणे भले तूं बि हली वञे था। आई हैव डोंट केयर। केॾो आसानी सां चई छॾी त हली वञ। बेक़दरा जेका तुंहिंजी ज़िंदगी जा सभु सूर खणण लाइ तयार आहे, उनखे तूं चवे त हली वञ। ऐं उन ख़याली महबूबा खे पंहिंजे दिमाग़ में थो पाली, जेका शादी करे पंहिंजे वर ऐं घर में ख़ुशियूं थी माणे, ऐं हिकु तूं आहे जो हुनजी यादुनि जा ख़याली पुलाव थो खाई। तूं जो इन्हनि ख़याली पुलावनि सां कॾहिं बि पेट न भरबो। तुंहिंजी ज़िंदगी तुंहिंजे इन्हनि ख़याली पुलावनि सां, तुंहिंजी फज़ूल ॻाल्हियुनि सां न गुज़रंदी। मूंखे प्यार खपे, मूंखे प्यार खपे, प्यार। मां का पत्थर जी गुडी न आहियां। मूं वटि जेको प्यार जो प्यालो हुयो उहो हारजी पियो आहे। हाणे बकौल तो चए त सिर्फ़ मां ख़याली पुलाव खाईंदो आहियां, बसि। ॿियो मूं वटि कुझु बि कोन्हे। तूं पागल आहीं, तूं दीवानो आहीं। आदर्श, तूं हिकु पल लाइ मुंहिंजो नथो थी सघी, सिर्फ़ इन जे करे त तोखे मूं मां मच्छी जी धप थी अचे। ओ बेक़दरा उन सुर्कीअ जो साह ॼाम तमाचे खां पुछ, जे नूरीअ खे नवाज़े पट राणी बणायो। तोखे हिन मछेरण जे प्यार जी छा ख़बर? मां वञा थी पंहिंजे अबे ऐं अमड़ जे उन खुशबूदार बतेले जिते तुंहिंजे पघर जी का बि धप कोन्हे। ऐं हा आदर्श, मुंहिंजी बि हिकु ॻाल्हि कन खोले ॿुध।
जे महबूबा जी बाक़ाइद पंहिंजे दिमाग़ में रखी वेठो आहीं न, उनजे जिस्म में हाणे कुंवारप जी का भी खुशबू न रही अथई। समझाया तो मां पंहिंजे वस में न आहियां। अदा तू काॾे थो हलियो वञी? भाॼाई तोखे छॾे वई आहे, तू हुन जे ग़म में त न आहीं? न न, अहिड़ी ॻाल्हि बिल्कुल भी न आहे। वो मूंसां रहण न पई चाहे, मूंखां आज़ादी घुरई, मां ॾेई छॾीमांसि। पर अदा भाभी त मूंखे चयो त वो पंहिंजी ख़ुशीअ सां तोखे नाहे छॾे वई, ऐं हुन मूंखे इहो बि चयो त तुंहिंजो भाउ हिकु रोगी आहे, ख़यालनि जी दुनिया में घुमतियल हिकिड़ो दीवानो आहे। अदा तू वाकई रंगीन ख्वाब ॾिसंदो आहीं? हाँ भेण, धुंधला यारे में वरतल अंधा ख्वाब, बेकार है ब्लैक एंड व्हाइट ख्वाब। अहिड़ा ख्वाब छो था ॾिसो? ज़िंदगी ॾाढी रंगीन आहे, रंगीन ख्वाब ॾिसंदा कयो। रंगीन ख्वाब ॾिसण लाइ ज़िंदगी जे रंगनि जो हुजण भी तमामु ज़रूरी आहे। त पोइ तव्हां वटि रंग आहिनि न? केरु थो चए तव्हां वटि रंग न आहिनि? रंग हुया पर हाणे कोन्हनि। हा, अम्मा मूंखे ॿुधायो हुयो त तव्हांजी ज़िंदगीअ में हिकिड़ी छोकिरी हुई मूमल, जंहिंसां तव्हां मोहब्बत कई ऐं हुन तव्हांखे छॾी कि ॿिए सां शादी करे छॾी। फर्ज़ कर मूमल तोखे मिली बि वञे हा त पोइ छा थिए हा? मोहब्बत करे मिली वञण वारनि खां कॾहिं पुछियो अथई? अॼुकल्ह जे दौर में न सूर सहण वारी ससी आहे, न महलनि में मांदी थियण वारी मावी। हज़ारनि में हिकु तूं ई त आहीं जेको कंहिं खे एतिरो शिद्दत सां चाहीं थो। हिन दौर में सच्चाई किथे आहे? चेहरनि ते मास्क चाढ़े घुमंदड़ रेबोट मिलंदई, मिलावट सां भरियल मोहब्बत जा इश्तिहार सरेआम था हलनि। इहो ज़रूरी त नाहे हर मोहब्बत कामयाब मोहब्बत हूंदी आहे। कैफ़ियतूं वक़्त ऐं हालातनि सां बदिलजी वञनि थियूं। कहिड़ी मोहब्बत जी ॻाल्हि पिया कयो तव्हां? बस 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 भेण, मूंखे वधीक मिसाल न ॾे। मूंखे सिर्फ़ इहो ॿुधाए, मां पंहिंजे दिमाग़ मां ही ख़्याल कीअं इरेज़ कयां? सोली ॻाल्हि आहे। सोली ॻाल्हि? हा, ज़िंदगीअ जे सूरनि खे साज़ बणाए रक़्स कर। ज़िंदगीअ जे अलमीअ जो रक़्स, न मिलण जी आस जो रक़्स, प्यार जे पेवन जे टुटण जो रक़्स। इहो कहिड़ो रक़्स आहे? छो हबीब जालिब जो हू कलाम न ॿुधो अथई? रक़्स जंजीर पहन कर भी किया जाता है। पर तूं त आज़ाद आहीं, कहिड़ा तूं ते ग़ुलामीअ जा ज़ंजीर पियल आहिनि। पंहिंजे ख़यालनि जे तिलसम खे तोड़ ऐं नओं ख़्याल जोड़। नओं ख़्याल? हा, ख़्याल ही सॼो मॉडर्न ख़्याल ते ई त ॿधल आहे। पंहिंजे नए ख़्याल खे पुख़्तो पकड़ ऐं पंहिंजे पाण खे झिझट खां आज़ाद कर। छो जो तूं आज़ाद आहीं, ख़ुद मुख्तियार इंसान आहीं। मां आज़ाद आहियां? मां ख़ुद मुख्तियार इंसान आहियां? त पोइ मां पाण खे वाकई हिन झंझट में छो बंदि करे छॾियो आहे? मूंखे पंहिंजे पाण खां
ये शिकायत तो रहंदियूं आयूं आहिनि, पर अॼु मूंखे पंहिंजे पाण खे आज़ाद करणु घुरिजे। इन झंझट मां पंहिंजो पाण खे आज़ाद करणु घुरिजे। मां आज़ाद आहियां, बिल्कुलु मां आज़ाद आहियां। मां कैदी न आहियां, मां छो कैद लॻो वेठो आहियां? आज़ाद आहियां। विनाया थी बेडरूम में बस तो उते भी न हुई। हिते अची ॾिठम तो बग़ैर वियाणे जे तोखे निंड वठी तो निसरीअ जेठा वियाणो बि रखियो ऐं तुंहिंजे मथां चादर बि विधम। मां मोमल खे किथे यादि कंदो आहियां? कूड़ तो ॻाल्हाई। कूड़ ॻाल्हाइण खां पहिरीं पंहिंजे अखियुनि खे जल जेके सच थियूं ॻाल्हाइनि। जे ॼणे तोखे देह ॾेखारे, जे तोखे लोलियो ॾेई बाती ॿोली सेखारी तो हुन मां सां कूड़ थो ॻाल्हाए। थाबू अचण ते तोखे पंहिंजे सीने सां लाथो, हाँ? राति जो जागी पंहिंजो निंडियूं फिटाए तोखे खीर प्यारा तो हुन मां सां कूड़ थो ॻाल्हाए। हाँ मां तव्हां सां कूड़ ॻाल्हायो। मोमल मुंहिंजे दिमाग़ ते हावी थी वई आहे। मां छा कयां? तू जड़े पुट खे जन्म ॾियण खां त बहितर हो औलाद ही हुजा। आम छोकरीअ जे लाइ तो पाण खे बर्बाद करे छॾियो आहे, हाँ? ॼण त सॼी काइनात में रुगो मोमल ही हुजे। ना आदर्श, सूंह जो अंत नाहे थियणो। हिन काइनात में हिक खां हिक हसीन चेहरा पिया आहिनि। हिक खे हासिल करण खां पोइ तोखे ॿिए जी सूंह मोहे छॾींदी ऐं मर्द जी दिल दरिया वांगुरु आहे। हर हसीन शइ ते पलटजी पवंदी आहे। तोखे ये सभु ॻाल्हियूं विसारे पंहिंजे वजूद ते गौर करणो आहे। तो कॾहिं पंहिंजे तख़लीक़ ते सोचो आहे त छा हुए तूं? मां कॾहिं इहो नाहे वीचारियो। लोथड़ो न अखियूं न कन न वात, नाड़े जे वसीले तोखे हिन पेट में कंहिं पालियो? तुंहिंजी सूरत कंहिं बणाई? दुनिया में अचण सां तुंहिंजी अखियूं कंहिं खोलियूं? हिन सह लिंगन कंहिं पैदा कयो? तोखे ॻाल्हाइण कंहिं सेखारियो? जंहिं तो ते एतिरा एहसान कया आहिनि हुनखे विसारे तो हिकु पाछे पोयां तमाशो खणी कयो अथई। असुल खे छॾे नकल जे पोयां पाण खे तो पतोड़ी। मां केरु आहियां? इहो ई त मां तोखे ॿुधाइण आई आहियां त तूं पंहिंजो पाण खे सुञाण। मन अर्फ़ नफ़्सहू फ़क़त अर्फ़ रब्बहू।
मूंखे की रहिया मूंखे पंहिंजो पाण खे ॻोल्हणो पवंदो मूंखे पंहिंजे ई अंदर में पंहिंजो पाण खां जवाब वठणो पवंदो त मां केरु आहियां मां केरु आहियां मूंखे इहो तलाश करणो पवंदो मुंहिंजे अंदर में कहिड़ी आत्मा आहे मूंखे कीअं ख़बर पए त मां केरु आहियां मां पंहिंजो पाण खे ॻोल्हणु चाहियां थो मूंखे पंहिंजी तलाश आहे मां किथां वैदौला शरीक लहू व्याजवी खटी जे आराए हंध तुझो पाणा चूंदे पी बेहतर मूंखे ॿियो केरु ॿुधाए सघंदो त मां केरु आहियां घरे जाम जन्नत जो आदर्श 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 मैं पंहिंजो सब कुछ छॾे तुंहिंजे लाइ आई आहियां आदर्श मां पंहिंजे घर वारे खे बि छॾे ॾिनो रुगो तुंहिंजे करे आदर्श तूं सही चवंदो आहीं असां ॿई हिक ॿिए खां बिना ज़िंदगी नथा गुज़ारे सघूं मां तोखां परते रही इहो महसूसु कयो आहे ऐं मूंखे तोखां परते रही पोइ ई ख़बर पई त मां तोखां बिना कुझु बि न आहियां आदर्श अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां मां तोॾे मोटी आई आहियां आदर्श आदर्श तूं बि कुझु ॻाल्हाए न आदर्श आदर्श कुझु चओ न आदर्श कॾहिं त तूं मुंहिंजी सूरत जे लाइ सिकंदो हुए आदर्श आदर्श सूरत प्रिय जी पाड़े सुनो कमाल पाड़े पीर मुरीद थे पाड़े पाड़ थिया सब सबोया
दे दूं। और मैं इनकी